ଗନ୍ଧ ହଉଛି ଲୋ ମା ତାକୁ ଦେଖିଆ ବୁଢା ହେଲାଣି ଆସିକି ବିଛଣାରେ ମୁତୁ ଆସିକି 24 ବର୍ଷ ହେଲାଣି ଯାହା ବଡୁ ନୁହେଁ ବୋଲି ତୁ ଛୋଟ ଛୁଆ ଭଳିଆ ଆସିକି ବିଛଣାରେ ମୁତୁ ଦଉଛୁ ମୁଁ ସେଇ କଥା ଭାବୁଛି ଏବେ ବିଛଣାଟା କଣ ବଦଉଛି ଇରେ ହେଇ ଝାଡା ହତ୍ୟା ତୁ କଣ ପୁଅ ନାଁରେ ଦୋଷ ଦଉଛୁ ତୁ ବା ଡେଲି ମଦ ବିକି ଆସିକି ମଦ ନିଶାର ବିଛଣାରେ ମୁତୁଛୁ କଥା कौन किया काली जो मद निशा तुम मद पीकी मुक्ति पकई सेटा बरफ पिटिकी झड़ऊ तार गोटे कम कर तो बोऊ को कह ता भीतर टमाटो कतु आरंभ कर फुलकोबी बंधाकोबी सब रखीदेव पूरा कोल्ड स्टोर भाया काम कर कोल्ड स्टोर कथा कौन कहूलु बापा हम बोऊर मोर कथा आइदिलु आज रात्र तोर बांधू नॉनसेंस करम बेलर करमंगा ये तो खाली पानी पीवा लोक नुह एडिटिंग रे किछि भूल भाल हेछि बे करो वेरी गुड आगे ना चा कलाने आओ बिल्लू को जीवे दो आज तक 14 पुरुषों के 15 दिन है जो तो नाम जदे फोन आनिछु से तो पुणी पुआ को कहूछु जान देखिबु रंगा हरोडे एमिति फोन आनिचंती तादर न्याग करे एमिति की तो होउची खरा बेटर काकर पके दोछि अरा मो कत्र खाली टंकाडा हो मु गोटे एमिति फोन आनिबी से फोन भितर बंगसार आइकी हृदय फटा के तो सुनियो इरे हे छाड़ा मतिया मदर पाखर के टंका हल्लाडी ना हब्बो ए गोटी से फोन टिपा दरकार नहीं तू बसी पाठ पढ़ सिलेंडर बैठ पड़ कौन लिखुଛୁ डब्लू बापा मद पिजु मदुआ एम लिखी थटा कर डब्लू ए पाठ बंद कर आमे पूर्व एपिसोड रे फुल फॉर्म कहिथिले आज्ञा दिस इज कॉल्ड बापर पुओ सर आप कांधा हाथ बगुली पापा ऑफर अंडा रोल वेरी गुड चाखना पाई 1 नंबर रेडी ऑफर आस्का फटी ए तो मदो हर्षे फॉर इम्प्राल ब्लू चमत्कार मार दीर्घई फॉर इम्प्राल ब्लू रो जस्ट ठिपी खुलाई वाह ए होजी बाबर बही खड़ा होते अधोसाया पोगु एई पाठ खोजु ऑन बोउलो ओ चा गिंती करिवु चारपति तो ढाली होला हो जदि चारपति ढाली जी मागिना तू 3 पति पका थाउ से चा पिया दरकार नहीं ताकू के सेई रो मारी के बिलुक जा टेंशन ना मागिना बिना पत्ती रे चा केमिति रंग हबो मु भी देखे देई बोला ए बो पापा तो जादू जानती जादू कोन काचू कुंडिया सब जानि जा देखन आ सुन ना मैं टैक्सी देखी उठ
ସବୁ ତ କରା ଜାଣିଲା ବାପା ଦେଖାଲୋ ହେ ଦେଖ ଦେଖ କେତେ ବଡ ବାଘଟେ ଉଡିଗଲା ଦେଖ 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 ଚା ଦେଖ ରଙ୍ଗ ହେଇଗଲା ଦେଖ ନା ଲୋ ବୋଉ ଏଥିରେ ଏଡିଟିଂ ର କିଛି ଭୁଲ ଭାଲ ଅଛି ବେକ୍ କର ବେକ୍ କର ବେକ୍ କର ହେଇ ଛାଡା ମତେ ତୁ ତ ମଦ ପିଇକି ଝୁଲିବୁ ଆମ ଦି ଜଣ ମା ପୁଅକୁ ବି ଝୁଲେଇବୁ ମାଗିନା ମୁଁ ଚାହୁଁଛି ମୁଁ ଯୋଉ ଭଳିଆ କାମ କଲାବେଳେ ଝୁଲଝୁଲିକିରି କାମ କରୁଛି ମୋ ଟାଇମ୍ ଜଣା ପଡୁନି ମୋ ମାଇକିନା ବି ସେମିତି ଝୁଲଝୁଲିକିନା ରୋଷେଇ କରୁ ତା ଟାଇମ୍ ବି ଜଣା ପଡିବନି ପାଣି ଖାଇ ପୋଲ ଏ ଗଣ୍ଠି ଦୋକାନ ଗୁଲଟି ଚା ନେଇ ଆସିବୁ ଯା ଝିଲିରେ ହାପି ଝୁଲ ପାଣି ଖାଇ তো পয়সা নি লো বউ পয়সা তো নেই নাই পয়সা কোন মো ধরাম পা দেব না বে ধরম বাপা তো অরিজিনাল বাপা কাই ଅଛି ঘাস কাটতে ଯିବ ଶୁଣ ଯିବୁ ନୃସନା ଦୋକାନକୁ আগে ନାଇଁ ମୋ ନା କହିବୁ আগে କୋଉ ମୋ ବାପା ଭଗିଆ କହିଲା আগে ହଁ ତୋ ଚା ପତି ଦେ ମୋ ବୋଉ ପିଇବ ଫୁକ ଫୁକ ଦେଇକି ଆଣିବ ଫୁକ কুকো কোন ସିଗାରେଟ না বাপা মু সেটা আনিমিনি মতে ছোট ছুয়া কହୁଛନ୍ତି এডা তু টানি বুলি কହୁଛନ୍ତି মু আনিমিনি লো বাপা ତୁ କାହିଁକି ସେମିତି ମାଗିବୁ କି তুমি ତୁ କହିବୁ ପତକା ଦେବେ পতকা ହଁ পতকা কোন ଫ୍ଲେକ୍ ଫ୍ଲେକ୍ আর ফ্ল্যাগ যদি নথিও ଆସ୍ତେ କଥା ବହୁ ଶୁଣିବ ଯଦି ପତକା ନଥିବ କବୁ ନାଲା ଖେଳାଳିରେ না খেলা সেটা কোন আবে প্লেয়ার ফ্রেন্ড কোরিয়া ছাড়া